ख़बर शामिल कजे मोरो सिंध मां जिता सिंधी अल्ताफ़ सुमरो जी रिपोर्ट मुताबिक़ तालका मोरो जे यूसी लुंडकी जे ॻोठ अली नवाज़ खोसो जे रहवासी जो मुबैना अगवा थियल न्याणियुनि जी वाज़ियाबी जे लाइ क़ुरान पाक खणी एहतजाज कयो, जंहिंजी अॻवानी रहमतुल्लाह खोसो, प्यार अली खोसो, अशरफ खोसो, रोशन खोसो, मिसमाद मूमल, मिसमाद सदोरी ऐं मिसमाद नूरा करे रहिया हुआ। जिते हिननि मीडिया अॻियां एहतजाज कंदे चयो त 2 हफ़्ता अॻु असांजी न्याणी शकीला जी शादी हुई, जंहिं राति हथियारनि सां हला करे न्याणी खे पंहिंजे 7 सालनि जे भेण सलमा खोसो सां गॾु अगवा कयो वियो आहे, जंहिंजो केस मोरो थाणे ते दाख़िल करायल आहे, जंहिंमें हाजी खोसो, गुलाम कादिर, रज़ाक, ज़ाकिर, जावेद, मुस्तफ़ा खोसो ऐं ॿिया नामालूम शामिल आहिनि। पर पुलिस हिन वक़्त ताईं का गिरफ़्तारी नाहे कई, न वरी असांजी न्याणी खे ज़ाहिर कयो पियो वञे। हिननि चयो त असांखे ख़दशो आहे त किथे असांजी न्याणी खे क़तल न कयो वञे, छाकाणि त असांखे केस तां हथ खणण जे लाइ धमकियूं ॾिनियूं पयूं वञनि। हू पंहिंजा घर पिणु ख़ाली करे विया आहिनि। हिननि चयो त असां ग़रीब ऐं मिसकिन हारी आहियूं। हू बाअसर हुजण करे संगीन नतीजा भोगण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। असांजे वनवा में वेठल न्याणी मौसूम भेण समेत अगवा कई वई आहे। मथां वरी धमकायो पियो वञे त केस तां हथ खणी वञो।